तो भाई आज रमजान के पाक महीना शुरू होता। ई महीना एगो ऐसन महीना, ऐसन पाक महीना कि खाली रोजा रखे खातिर ना, ठीक बा, गरीब गुरबा के हेल्प करे खातिर दिन ह, लोग में खुशियाँ बांटे के ई दिन हटे, ई महीना हटे, ठीक बा। ई बहुत प्यारा महीना है। ई महीना यह कहेला कि बुराई से दूर रह, गरीब गुरबा के हेल्प कर, अपन दिल साफ रख। बाकी तो बहुत मजा वाला गांव में भाई, सुबह के शहरी और शाम के अफ्तारी, अलगे एगो खुशी रहेला लोगन के दिल में। हम यह कहें कि हमनी के भारत के निवासी हैं या हमनी के सब हिंदू मुस्लिम मिलजुल के रहे के आ ये रमजान महीना में एक दूसरे पर प्यार बरसावे के, ठीक बा। बाकी हमरा तरफ से रौला सबे के दिल से रमजान मुबारक। मिलजुल के रही, एक दूसरे में खुशियां बिटोरी, गरीब गुरबा के हेल्प करी। मिलत नहीं फिर अगला वीडियो।